राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आज के हमारे एक नया ब्लॉग वीडियो में। त अभी सुबह के बजत हे वह 7, 7:30, 7:30 होवत का जी? 7:30 होवत हे संगवारी हो। आज इतका सुबह सुबह वीडियो बनावत हूँ एकर सेती कि तुमन ला कुछ दिखाना है कहिके वीडियो बनात हूँ मैं। ठीक है, तब बने रहा, मैं वीडियो में बने रहा, मैं दिखात हूँ तुमन ला कुछ। तुमन ला दिखाना है, ए दे, हमर देसी जुगाड़ दिखाना है संगवारी हो। ए, उठ, के बज गे? तो 11 बजे रात को तो साइड में आइस हवय, दूसरा साइड काम में गे रिहिस संगवारी हो, ढलई में तेन हा। अउ का करबे, रूम नइ हे, रूम एके ठिन हे, तेकर सेती इही मेर सुतथे इमन। ए दे देखा हमर छत्तीसगढ़ के जुगाड़ संगवारी हो, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। यहाँ दे देख सकथव, ए दे एक डहार कुर्सी, एक डहार पानी डब्बा, ऊपर में पुलाव, वैसने सुतथे। हमर राउत यादव जी ह। उठ। के बजे? 7:30। कोन कोन शहर म सुते जुगाड़ नइ रहय, अइसने जुगाड़ बना के सुतथव संगवारी हो, कमेंट करके बताहू। अब ये जपर्रा ह अभी सुतिस हे सुबह सुबह 6 बजे, रात भर में हमर भांचा सुते रहिस वॉचमैन ह। अब देख ले, देख ले, दिखा, शकल दिखा। उठ जा, उठ जा, उठ जा। चलो ठीक है संगवारी हो, बने रहो वीडियो में। ए दे, मेन आदमी यही हरे, वॉचमैन हमर मन के। मैं सुपरवाइजर। सुपरवाइजर है गा, लिखा पोती करत हे। आज जाबे? कहाँ? साहब कना हिसाब करवाए ल गा। हाँ, पेमेंट लेल जाले। पेमेंट लेल जाही आज शाम को, जल्दी आ जाही त। आज कहूँ 1 बज गे रात ह संगवारी हो त भई गे। आजो कांदा ल खाओ। कोली असु। यही सोते संगवारी हो, एकर बर जगह नहीं रहिस त ये रूम म ताला लगे रहिस हे, ताला ला तोड़ दिस मिस्त्री ह। ये दे, इहें सुतही अब आज के बाद ह। बना डरन त बिस्तर। फेर काम ले आहू त हम फेर टाइम नहीं मिलत हे कहिहा। ब्लॉग में संगवारी हो, देखा ए दे सुबह के लगे हन हमन ह काम म, ऊपर से नीचे तक ए दे अइसने काम चलथे। ओ दे मिस्त्री ह छाबत हे, मैं काटत रहे हूँ। अइसने काम करवाना है तो मिस्त्री से संपर्क कर ले, है ना? का का काम करथे? पेंटिंग काम, डाबर काम, बांध काम, स्कॉच बांध काम, ईंट बांध काम। हाँ। अब गट्टू कितनी करें भैया, उनको ज्यादा। अइसने बांध काम करवा है ये दे, डब्बा डब्बा वाला। डिजाइन। डिजाइन। मोबाइल नंबर 9898। अब बाकी काम करवाबे त जान दे। कहाँ लाइस नारियल? दी पहले टोरेस का? हैं? दे पेड़ ले गिराए में बीच चढ़े रहे। दो बड़े वाला पेड़ ले? हाँ। पानी ही? पानी हवय। यही धर के करे संगवारी हो। महाराष्ट्र के हंसिया। महाराष्ट्र काली माता के हथियार। एक बार में आदमी खत्म। नारियल आ गे? नारियल आ गे। पानी नहीं है का? हाँ भाई। अब महू अगले साल से नरियर बेचे के चालू करहूँ। एक ठक नरियर रत काटे ल नहीं जानत, अच्छा नरियर बेच डरबे। नरियर ह कटावत नहीं है एकर से संगवारी हो। खाली महिलाओं के लिए। हाँ। जेंट्स मन के जरूरत नहीं। संपर्क नंबर दे दे। 782870491340। आरुष यादव मोबाइल नंबर हे, मोर आईडी भी हे नरियर वाले के नाम से। नरियर वाले बाबा।